एगो माई कहतरी अपन दुख दर्द कहानी सुनावतरी कि हमारे 4 गो बेटा बा लोग, लेकिन 4 गो बेटा कोनो काम के नहीं। अरे 4 बेटा के हम दूध पिया के पोसनी, लेकिन 4 गो बेटा से हमारे पेट नहीं के भरो। माई कहतरी अरे 4 गो के पोस देली दूधवा पियाई के। अरे 4 गो के पोस देली दूधवा पियाई के। अरे 4 गो से पेट नहीं तो 4 गो से पेट नहीं। अरे भर एगो माई के 4 गो से पेट नहीं। भर एगो माई के जोर से दर्द हो गई। अरे जाके बाजार से 2 खुराक दवाई लिया दे तो बड़ा पुण्य के काम हो। बबुआ कहले कि चुप, अरे खुदरा पैसा बा तारा दवाई खतरा। लेकिन वह बबुआ जब घर के अंदर जाता रे मलकिनी खाना खिया बतरी या बेना डोला बतरी कहतरी जी सुनत नहीं। अरे सेंडिलिया के एगो कांटी छटक गइल बा, जाके बाजार से सीधा के लिए तो बड़ा पुण्य के काम होई। बबुआ कहत रहे कि अरे अखबार में लपेट के झोरा में धो दिया, बाजार से सीधा के लिया दे। लेकिन एक होगो बबुआ वालों एक होगो बबुआ वालों मार्केट में बाजार में चल जाता लोग और होटल में 1 किलो रसगुल्ला चाहे आधा किलो रसगुल्ला मिठाई किना जाता है और कोरिया प्लास्टिक में पैकिंग हो जाता है। हाँ कि केहू देखे ना। अब बबुआ मोटरसाइकिल के हैंडल में चाहे साइकिल के हैंडल में लटका के आवत रहे। जब घर के 10 कदम दूरे रहत रहे घंटी मारल हॉर्न मारल स्टार्ट हो जाता है। घर के लइकवा बड़ा सा पपा कह के आवत रस और रसगुल्ला मिठाई लेके जाते रस। दरवाजा पर माई बैठल बड़ी, माई के कुछ लौकत नहीं खे, माई के मोती बीन छपले लेकिन पलस्टिया कुरकुरा था। बबुआ जात रे दाह के मारे माई से कहत रहे कि अपना नौकी माई से मलकिनी से कहत रहे कि सुनत तारू अरे एगो रसगुल्ला में सब माइयों के दे दियो वो चीख ली और मरे के समय भइल। सरकार असना दुल्हन झाड़ के बोलत रही एगो कहे पूरा ले जाके उनकरे के दे दी। हां बड़ा ललवाइल बई रसगुल्ला खाएला मुंह में दांत तो होले नहीं के सारा रस चू जाई रसगुल्ला खई है। सरकार ना घर के बाल बच्चे खतरा से ना माई खतरे ना पतो खतरी झूला के फेंक खादर पर गांव के पागल कुकुर खतर से एगो रसगुल्ला माई के देवे के क्या बात हो गई। सरकार पहाड़े टूट के पड़ गई। सरकार माई रे शब्द में कितना प्रेम में कितना सच्चाई छुपा रहेला। ये माई के माई रे कहल जाला आ कहीं ये बबुआ ससुरारी चल जा आ उ सासू मां के कहल कि माई रे प्रणाम
तो सासू में कोई की कहा तो नहीं खोज दिला सब भकलो लवा दामाद एकरा बोलहु के ढोग नहीं के सरकार उहे माई कितना परिश्रम से कितना मेहनत से बबुआ के जन्म देवी ले अरे जवन माई पूछे काहे ए सुखल बाटे होठ रे वही माई के देता लोगवा दिलवा पछोट रे वही माई के देता अरे जवन माई पूछे काहे सुखल बा होठ रे वही माई के देता लोगवा दिलवा पछोट रे जले सुतेली अपने सुखला सुताई के उहे माई बबुआ के सुखला सुतावे अपने भले पानी पर सुत जा से ढीला सुत जा से कोनो परवाह नहीं लेकिन बबुआ के सर्दी ना होके बुखार ना होके अरे भिजले सुतेली अपने सुखला सुताई के भिजले सुतेली अपने सुखला सुताई के चार गो से पेट नहीं और एगो माई के चलिए आई भक्त शिरोमणि गौरी शंकर जी और लक्ष्मण जी के तरफ से नाम सुन के मियाँ जी धन हो गई। चलिए वहां के तरफ से ढेर सारा दाने हनुमान जी के दरबार में पहुंचल लेकिन बड़ा सुंदर बात करिए कि फूटते किरनिया लाल होला फूटते अरे किरनिया लाल होला आदमी के चले के अपन अपन चाल होला बोला ही के बात सोच समझ के बोला ये आनंद सागर गांव में कैसे कि बोलल के जीव के काल होला हाँ डरो लगता ऐसे कि आनंद सागर गांव के लोग से बड़ा कम संख्या बा हमरा बुझाता कि घर छोड़े के मन नहीं के करो अरे आदमी से खींच हुई आदमी से दुश्मनी हुई भगवान से कौन दुश्मनी बा अरे भगवान से दुश्मनी कर कर कहाँ जाए माई सरकार कहतरी दुख के बाद अपना दिल के बात कहतरी अरे अचारा ओढ़ा के माई दूधवा पियवली याद कर बाबू तोहके गोदी में खेलवली चरा ओढ़ा के माई दूधवा पियवली याद कर बाबू तोहके गोदी में खेलवली
गाई के अरे दिन से भोजपुरिया कहे भजन के गाई के अरे चार गो से पेट नहीं और एगो माई के चार गो के पोस दली दूधवा पियाई के चार गो के पोस दली दूधवा पियाई के चार गो से पेट नहीं और एगो माई के प्रेम से बोली सांची दरबार की वीर बजरंग बली की।